आंखा कर तड़ू ढील है रव ढील है उखाड़ दे फूक दे बैठ है चल बापे नियर आइल बना फौज की नौकरी पर से त आके जब परिवार से बतिया के त नती जाता ना हमारी बहन से बतिया क दिन देखत न कि हमार बहन काम में आवतिया हम ऊ देखते भाई पापा केने गई रे तू किया पापा केने गई न ए सब तू ना बोलेलू आय मारो कपड़ा पके मुते लग रती खुनी मन तो पिन पिन ही बटे हेयर बैंड लगाव तड़ी माई अपना इनके लगा खातिर किनले मने हमारे में लगाव तड़ी नीचे मुड़ी कर ऊपर दे झाड़ दी बांध दी का जानी कही कहीं कहाँ बाटे बूढ़ी खाचा बगल ले कंगियो ये नहीं खा सोचो कि 4 दिन की छुट्टी मिलल बाटे तो 2 दिन अपनी मेहररो के समय बिता ले तो इनके घुमले से गुजारा हो जाए तो कल गुजारा फोन करियो ऐसे वीडियो कॉल ना वही में गरियौनी के काने में खून बह लगल तब हमसे कहियो कि का कहत रहे ई का बुझला ओ जाला नौकरी पे जाला तब तार प्यार जाग जाला नहीं तो घर रहला तब ना तार प्यार जागेला ओ जे जीव लइकन के याद आवता रे खुशी तोरो याद आवता रे खुशी बस मुंह में से कहाला से कहे तो लोग बहुत कुछ कह देला गाल से देवाल ढाई दे तनी ओके निभाई तब न कौनो दिक्कत ना चल हम समय थू करतनी आ कुल बात छोड़ा पैसा आवता न बोलत आ कौनो कांड मिल गई भेटा गई वही दिन उनका मुड़ी मिसोरब के हच हच पारान फेंकिया ई का जानता न कि हम बंदूक चलाते तो हमसे डेरा थे मर मौगी हमसे लोग डेरा जरे रबड़ लेके आ बांध दे पता ना कहाँ गुल बड़ी हेनिक मुड़ी कर जा दे जे जो करियो करी यहाँ चल का सुबेरे भेंट कर ले रही अपना साली से कितना निक लगा था साला बाजारे अपना दोस्त से मिले चल गए वो फौजे में नौकरी लगल बा वो घरे चलिए आइल बा चल कोनो बात नहीं है साली जी से भेंट करब 8 दिन का छुट्टी मिलल बा ना कोनो बात नहीं है जीजा का हो बैठ साली के जी का करथे बहू ये जो बैठ के का करता नहीं इतना बढ़िया हवा चलता लेकिन गर्मी लागता गर्मी तो हम लेना हो देता नहीं का दिक्कत बाटे अपना फौजी टोपी से हवा हो देता नहीं कोनो दिक्कत नहीं है सेवा ना करेला आ दीदी हमर तो खुश ना रहेले तोरी ला हम तो के सेवा कर दे का हमके मेवा मिलता का कि तो के सदिया नहीं खेबल त का कमावा भइल बा न का कई बेर नहीं की कइले एक बार कइले रहनी 2 बार कइले रहनी जिंदगी यही नहीं बिताओ माना की शादी भइल बा चिल्ला चिल्ला के बोला तोरा अब माई सुन ले दीदी सुन ले तो अरे ना हो साली मुहा सुई दागा से सीधी स अरे ना हो साली ऐसन कोनो बात नहीं के अगर सुने जा के पता चलत साला फौज के नौकरी में दागी लगी जाई कुछ हो कह लेकिन तू इतना प्यार देखाला त मन करला कि मर्दा के छोड़ देंगे को कह दे आ तो ऐसे बियाह ला तो कोनो बात नहीं के कोनो बात मेरा को छोड़ सकिला तू इतना सुंदरे बाड़ू तू अपना कुछ हो कह तू बड़ी सुंदर लगा तड़ा तो चलो भाग चल जाए का दिक्कत बाटे बाहर बार रहल जी इलाहाबाद हमके नौकरी लागल बाटे आ वही जो मिशन पर लड़ाई होला वही जो रहल जी रूम लेके का दिक्कत बाटे हैं तो हम हमारा पूछी तो हम का जवाब देबो के कह दियो कि भाग गई नहीं का दिक्कत भाग गई नहीं हां बस न तू होशियारे बुझाला ना पागले बुझाला हमके का तू समझ में ना आवेला हमारो बुझाला ना कि तू 2 भाषा बोलेलू का है ऐसन तो ढंग में बटे कि दुगो भाषा हम हां कब जी बोलेलू कब हो बोलेलू बुझाला ना बुद्धि के तोरा कुछ हो ना बुझाला अरे साली है तो जी हो तो चुमा दे त का दिक्कत बट बहुत अच्छा लागेलू बहुत झकास लागेलू अच्छा कास तो हम सुना तोरे बियाह शादी तोरे से करा भाग चलल जी एकदम ओही जो नौकरी पर रहल जी हमने का अल्लाह किया के का करबा मुड़िया इट के फेंक देबो तब कहीं अरे नती सही के अरे सिखाओ तनी तनी एक्टिंग हां फिल्म में तो के तो मन करता ना कि सही के मोटी कर हट हमर मन कर सही के हमर बड़ी खिसबर त तोरी पर देख तू पनियो गिरा देली झूठ बोलली ओइसे पनिया गिर गइला आ हमके मन करता है ना फिल्म ओलिम बनाए के गाना ना वो एक्टिंग सिखाओ तनी अब सब कर बुझुटाई का कि जहिया से आई ना तहिया से इंगने करता ना आ कल उ तो अंग में आई ये दीदी हां बोली लो पनिया पिए मत दिया बोली अरे तो के नौकरी लग गइल हो हम तो चाहते ना नहीं कि लग जाए देखा मेहनत मजदूरी क के हमर बाबूजी पढ़ा लिखा के अरे नौकरी दिले बा फायदा उठाओ तड़ जा फायदा उठाओ आ तू तनी दूरे रह इनसे एंगने इनका रन ठीक ना चल जाता नहीं हमेशा काऊ काऊ कोइले रहता तनी जीजा हम त ना बैठ सकना लगिया तोर मर्द मर गेल बका रे
आ तू कर बोलेली का साली समझ ना कर सकी ना काहे ओकर मर्द नहीं छे आ त कम चिलो तू पता कम मौगड़ा हवा दर देत का पता चली तो का अरे कोई कम मौगड़ा हवा तू हरी हमके नौकरी मिलल बा तू तो कर लगा निमन से बैठ बोलता बैठ हमरा के के तू बतियबा नीमन से बोलता नहीं आ देखी न ओकर मर्दा सही के तो आगे धके कटबो करी ना बोली ना बोली हम जानता नहीं मौगड़ा कहन की हां एगो लड़की हो गईला नौकरी लगे तब अपन तू नहीं छोड़ रुक आया तू घरवा में दादारी तो मेरा लोग के पता चल गई शक ना हो ढेर कि कुछ कोई नहीं ना चल कोनो बात नहीं कि बहाना हिंगे मारत रह आ हमार काम चलत रहे हमार नौकरी चलत रहे वो कमो चलत रहे कोनो बात नहीं किया तनी हे हो जाना छा है आ जात रहा है बेरा वाले आय अभी आइन ना आ घर में उतने गरम में मार कर कटत मत आ का करी भगवान जब बेटे ना दिहलन त के कारा पधा धा जाए तो बेटा बेटी बाटर बैठ हम तो जाननी कि हे हमार दोनों बेटी हमार बेटा है स कहाँ महसूस होके देवेली स अइले रहेली स हफ्ते दिन पर कौन कह ज्यादा बेटा ले दमदा बुझाता कम बाड़न स दमदे हमर कितना मानलन से मम्मी जी हई बतिया मम्मी जी हौ बतिया का करी जे जो तनी नसीब रहेला तनी मिलेला चली हो जाए तनी बकरिया बैठ खोल के के तू बार बरा ले ठीक ना हम जात नहीं अपनी बुढ़ाऊ के बुलाई जात नहीं अपनी गांव में काहे रे पूजा ना रवि ना ई कहे रे जाके अपनी बड़की लड़की से पूछू कि काहे ना रह ई करे काहे ना रही ऐसन काम करती त काहे के रही जा जी जाए ना तनी सुबह तिया लेनी हरे माई ओही पर खिस दिन भर तोरे लंगा ढुकल हता ना हैं जी जी जा तक अपनी लगिया बांध के राखू बांध के रखू अच्छा, पूरे हिंगे ने मौगड़ा हवे ई बताओ स माने हमर पतो ही नहीं खीसा त पतो लड़की मेहरा देख पतो रही के त संग के मुंह में पतो ही मर बनल गिर बाबू गई। सरे आ चुप रह तू आज कुछ और कहती है काल कुछ और करिए अरे जानते बड़ू से कि छोटा की कैसन हिया हमार चचिया के अपने बारे में जानत रहो कि कितना हरामी हिया ई नहीं झगड़ा खेला करते लगी मजा लेबे कि तोर बेटिया है से करे तरी से तो होइसे करतरी स जोन वो हमारी मर्द से बते दो अपनी मर्द से बते तब न जानती है के अब पाहुन आइल बनी का हां आइल बा मौगड़ा बा नौकरी पर से ए दादा ये जे बानी हमारा बोलबो ना कोई नहीं बुझाता कि अच्छा हरियर हरियर पहन ले बनी है और दिए पहन के बुझाता बाहर से बाहर आइल बनी ना उनकी नरेटिव अरे में बात तू में बना बड़ाई करिए ठीक ना हम जात नहीं हम जाई ना आ तू रूसानी फुलानी भई रहली गोबदन तानी घरी में रूसी जाली अपनी बड़ लड़की बहिनी तनी बोलिए दी त का हो गइले अरे आज तो ना कहती आई है तनी जीजे ना लोग ना मजा करेला दो दिन के छुट्टी क्या होता था 2 दिन में एक दिन हमारा से ना बतियाई ऊ हैं नहीं अपने परिवार से पहले मिले के चाहिए तो करे के चाहिए अच्छा कभी लड़की के बारे में पूछला सा ऊ आ पाहुन हमारे लगे ना आइनी हमी काहे कुछ तू गलती रख आ काहे के तोरी लगिया यहाँ अभी वो खातिर कहे लगे कि तोरी लगिया बैठल ना तो कम नहीं चुप रह पूजा तनी कम बोल हां आज तो हमके कहत ये बोलला बतियोला का खातिर नहीं, ना केनी काल लड़की कोई के कोई मेरी जात मर्दा नहीं के लेके देखे। सुतल रहल हिया जोरा था वो इंगे कह पोइसन हो तो कम नहीं का बांध के यानी रख के खूंटा में, तनी ठीक पाहुन ना? के भेज तारे हमारे लगावा अरे हम जाता नहीं बुढ़ऊ के बुला के आ लेके रह वही के मारे लगा बाबे छोड़ के जाबू सरे का हम कहीं हनी के का जी पाहुन कब को आयल बने घंटा होता बाहर से बाहर आई है ना हां ड्यूटी घर पर में से। पानी उनी पी ले बनी कोन दिक्कत नहीं है आ का ये अपन में लड़ो तरी से जी अब रो नहीं खींचा ना तो कहते पूजा कि जीरा में शॉर्ट के बतिया तनी वैसे दीदी अरे खींची का ये हमारी हम साली है तो तनी मजाक बोल बतिया के तनी बतियाओ तो नहीं तो का दिक्कत बाटे कुछ दिक्कत नहीं के पाऊँ हैं? बाकी सुनी ना आजकल के युग जमाना देखत तनी ना हां तो का दूसर के हुआ है दूसर के उना देखी कुंवार रहे तो बात कुछ अलग रहे अब मान तनी कि अब तो उतने देख ले ओकर मार जाता जान तनी ना एक तो बड़ी हां या मजी चली ठीक बाटे ठीक बाटे, कौन पाहुन दिक्कत तो। दूरी बना के रखो कोनो दिक्कत नहीं है ठीक ना हाँ हां जान तनी तब रही अब यही जैसे जाए ना तक जाए में अपनी माई ले भेंट करे तो जाके तब कहीं चल जाए आधा घंटा तनी काम रहल त ले ली, ठीक ना चली ठीक है बाटे जाए जा तनी हम कहाँ जाता नहीं माई की है आ देखा हो कितना महतरिये बाउर बिया लेकिन महतरिये खातिर के मुंह बा न कि आधो घंटा खातिर जाई बाकी जाई चला हो सबकर माई माई होकेले ई का सेट कर देले बड़ी सारी ई खुशिये के लइके के काम हो उहे टिप टाप हम मोबाइल करेले कि नानी के मोबाइल हम चलाई धक ओकर झोंटा उखाड़ ले तनी आवत ऐसे कुल हमर बिगाड़े खातिर के जा आ देखो कैसे गइल हन पाहुन भेंट करे खातिर के कि माई से भेंट कहीं आज हमरो लड़का रही तो भाई कुछ कहा हो दामाद में या बेटा में कोनो फर्के नहीं खे उतने माने न जितना कि बेटन के माने के चाहिए
चल देखी तो तनी करी माई के दे दी कुल चिप्स छान ले बानी उनका माई बड़ा खाली। नमस्कार प्रणाम, हम खुशी गोरछू गोर लागतनी। आई देखी जा हमनी की वीडियो बने तो वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो जा, शेयर करो जा, सब्सक्राइब करो जा आ कमेंट बताओ जा कि वीडियो कैसन लागल है। आ जैसन यहाँ के कोई नहीं वैसन आप लोग मत करब जा। अपन परिवार होला, साली साली होले तो सोनिसमन जी बताइए। नमस्कार प्रणाम, पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू गोड़ लागतनी। हम सोनी सुमन ही और अपन पूरा टीम बाटे और वीडियो बनावे के ये संदेश रहा कि देखी जा ई सब फायदा ना उठावे के चाही, अपन परिवार संगे खुश रहे के चाही, चाहे जैसन भी होके। तो ई राकेश राजा आ ई पूजा जी जौन कहनी है जा वो सब बिल्कुल मत करम जा, ई सब गलत बात बा। लेकिन जहाँ जैसा होता घर मत जा तब दूसरा के सुहाग ना छीने के चाही, जहाँ जैसन होता वैसन देखैनी है जा। तो दिल पे ना लेवे कोई और वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक कर देम जा, शेयर कर देम जा, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब कर देम जा। और ये अपन चैनल बा एसआर कॉमेडी, ज्यादा से ज्यादा शेयर और लाइक सब्सक्राइब करें। और यही वीडियो से लेते निजा विदाई, अगले वीडियो में फिर मिल जाए, तब तक बाय बाय।